ई जवन मजा सढ़ुआइल में बा उ मजा कोनो दुनिया में ना बा। ई बात कल हम बखोरना के बाबा वो मर्दवा एक पीस रहन हमरो ने मार डियर आदमी रहन। हां चली बाबे बनी ससुरारी ना ससुरारी ना रे जिहारी का तो छूटल है ससुरारी के छुदरी कबो ना सुधर सहुआना आइल बन सहुआना। अरे केने बाड़ू हो सहुआई अरे निकला ने भरी आवा अरे देखा तारा आगिल पड़न जीजा छोड़ के हां आवा हमनी खेले आगे नहीं। अरे हना निकला भारी अरे तार देखा जीजा जी आगिल पड़न होली खेले हो का जीजा जी आगे नहीं रुआ। अरे हां आगे होली अरे हैप्पी होली हैप्पी होली का जीजा जी रसाली से सढ़वाइन कहे लगनी। अरे का कहू देखो समय समय के बात बा यह बात पर कहले रहला हम बखोरना के बाबा। अरे कि पहले तू अंग्रेजी शराब को वाइन रहलू पहले अंग्रेजी शराब को वाइन रहलू पहले रहलू साली और सड़वाइन हो गइलू। इनका खाती अंग्रेजी वाइन हो गई साली से सड़वाइन हो गई हमारा खाती कहीं तू डाइन हो गई। काजी रोइगा कहता नहीं ना पूछू ना क्या सड़ू भाई रोज रोज लोग हमारे घरे गिरो रहता नहीं राउर सौदा कोनो दब बा चाहिए अपना घर होली खेली महाराज। अरे सारू भाई बानर का जानी आदि के सवाल है का फसल में डलबा खाद आज भाता रहे होली के बाद। देखी जौन कोहर चाहती रू साफ साफ कर गोल गोल मत घुमाए। अरे सारू भाई ता सुनी देखी रौरे आदमी खाती हमारा माय डियर आदमी कुछ कहले रहे ता सुनी फूल बिना माली के बिठनी फूल बिना माली के ओठ बिना लाली के आ समझ नहीं के भैया कान बिना बाली के आ समझ नहीं के भैया निरहु बिना अमर पाली के बुझनी ओइसा ही समझ नहीं के सोना सोना लागेला ससुराल बिना साली के ओइसा ही जैसे पान में चूना लागेला। पता ये पूजा एकदम समझना के तहर मर्द जो बानो तहर संग में एकदम नमूना लागेला। ओसा ही जैसे बुलेट के बगल में लूना लागेला का कहीं टहलू को तू निमन लागेलू यही से आज दिल के बात कह देता नहीं समझ लो। हाँ आज मार्केट में हम खोल देता नहीं। ढेर मत गाओ पचरा ले आई भाई 1 लोटा साढ़ के दूध कहो तो पिया दी गरम गरम बना के चाय। काजी काहे इतना बेसी बोला तनी जाए दी जीजा जी मैं बात रह के भिंजा याद ना परसों के मार याद क्या सारू भाई हैं काल के लाइट लागत तक वही बा लगा के तेल सरसों के यही तो याद बा परसों के। काजी जी एकदम ना बदलनी। अरे हम तो ना बदलने लेकिन तू सब बदल गई। याद पर जहिया कुआं रहलू फिर पहला से पहले हमार रहलू। अरे सारू भाई मर्दवा तो नहीं साली ए मर्दवा साफ रहुआ एकदम बुझाइबे ना करेला। बताएं रहुआ के महाराज हम कितना इज्जत करी ना महाराज एकदम रहुआ साफ नहीं के बुझा रहुआ का जानता नहीं हम अपना साली खाती समझ ली कि इनकरा के मैट्रिक के परीक्षा दिवावे लिया गनी इंटर के परीक्षा दिवानी समझ ली कि भैया परीक्षा दिवावे गईनी त केतना चीट करैनी। हां आ उ चीट करावे में पुलिस हमर मार के पीठ फाड़ समझ लो अब पीठ फाड़ देले तो पीठ फाट गई
लेकिन टहलू मनले ना ना एकदम पीठ फाटल से फाटल चीट माने करावल छोड़नी ना। बहुत ऐसा आदमी हो गइल बा कि आपन धन छोड़ के आ दूसरा के धन खाए के फेरा में खाली रह। कहावत महाराज ने की सुनले हैं कि बुड़बक के भीरी धन रही तो चलाक खइला बिना ना मरी। एगो काम करी रोगा अपन चढ़ाकी ले जी अपना घरे हैप्पी होली। अरे देखो तारू देख लो तार मर्द हमरा के कैसे बोला तारे बताओ तारे पीछे हम कितना स्प्लेंडर के तेल जियान कर देनी। अब बताओ एगो तार मर्द है वो रोंग लगावे खातिर हमरा के कैसे बोला तारे हम क्या करे हो काजी लोग खाली बोलते रह हम जान जी खातिर कुछ खाए के ले आई दे ले जल्दी जा जल्दी जा। अरे अरे हमार साली ओ हम तहार मौजन आया जल्दी से लगा दी ना तो आज ही तहार बोला ली लगा साल भपत आवेला आ इहे रंगवा से हमर गाल पर बना दी रंगोली। हाय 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 अरे हमर साली ये तहार आदत को तो हमर उड़ गइल बा समझ लो कि रात के नींदिया आ दिन के चैना सालू अब तू इसे ना मनबो रुको हम ले आओ तनी बन के सोटे वाला पैना। बाप रे बाप अरे होली हम जल्दी से भागत नहीं रे चाचा मार दिया हमरा के गोली रे ठीक बात है।